आज बात करांगे ब्याह की। अच्छा। भाई, थारी टेम पर कुकर ब्याह होया करदे, कुकर ब्याह की। पहले तो भाई नाई बामण घाल्या करदे। अच्छा। अर नाई बामण पसंद करके आया करदा। अच्छा। बाप तो जब फेर आंदे न समध बुलवा करया करदे। अच्छा। जे बेरा पट्या करदा भी समधी आ गया। अर लंगड़ा होंदा, काणा होंदा, नाई से जोट में ला देंदा अर उसे गैल घाल देंदा। मतलब थारा सारा भरोसा नाई के ऊपर होया करदा? नाई होया करदा। अच्छा। हाँ, बेटी उसे गैल बिक जांदी। किसा ए होंदा लंगड़ा लूला। अरे ये तो बेटी तो बाप देते हैं बेटा। अच्छा। हाँ, ये तो खुशी के हो रहे सैं। फिर आजकल तो मतलब ज्यादा ये नाई बामणां की तो दुकानें बंद होगी बेचार्यां की, इनके तो रोजगार ठप हो गया। आजकल तो फोनां पे भी हो जाए, फोटो गैल आ जाए 1 मिनट में, छोरी का भी, छोरा का भी। जे तो काल पावां हां। अच्छा। हाँ, पहले ब्याह की तो क्या करदे तो वो ब्याह चाल्या करदे। अच्छा। ये तो खोड़ मरोड़ करदे हैं, हैं? हाँ, मतलब खो खंडार हो जे है। हाँ, भाईचारा घाल्या करता, भाईचारा की चाल्या करदी, वो मान्या करदे, उनने की चाल्या करदी, सारा भाईचारा इकट्ठा करके और ब्याह कर लिखा करदे, आग लगा भी खुशी हुआ करदी। अच्छा। ब्याह की आपने भी खुशी हुआ करदी, भी नाई बामण ब्याह लेके घाल दिए, कितने चाਅ चढ़्या करदे। हाँ, मतलब जो वो करके आंदे, वो ए फाइनल थी थारी तरफ, तो थामने कोई ऑब्जेक्शन नहीं था उस चीज पे? वो बण्या करदी। अच्छा। अच्छा। चाअ किसे होया करदे थारा, मतलब भाई जो करीब ब्याह हो गया? अरे बेटे, ब्याह के होया करदा म्हारा तो तीन तीन दिन एक झट्या करदी, तीन तीन टेम, तीन तीन। अच्छा। तीन रोटी होया करदी म्हारे ब्याह में तो। अच्छा, ये तीन रोटी कुकर सुनी तो हमने भी है, फिर हमने ये चीज देखी कोनी, न्यू कहंदे तीन रोटी है, पांच रोटी है, ये चीज समझाओ कि क्या करदी है तीन रोटी, बेटे, पांच रोटी? डेरे होया करदे म्हारे ब्याह में तो। बगड़ में दनेत आंदी रे, सारा बगड़ में रोटी साग बणदा एक दनेती का घर घर। मतलब सबके घरां में बण्या करदे हैं चीज। अरे बेटा, ईब के ब्याह सैं, ईब आली तो फोन में ब्याह कर ले हैं, फोन में बतला ले हैं और फोन में फिर टाला कर दे हैं। अरे बेटा, उनके कुकर। मतलब टाला भी फोने पे हो जाए। माँ बाबुआं नै उनका हिसाब आंदा नहीं, माँ बाबुआं नै उनका बेरा नहीं, किस गैल ब्याह करावेंगी। बाबुआं नै तो बेरा जद पटा है, जद और कोर्ट में ब्याह हो ले है। बता ईब के जमाना आया। मतलब घणी चीज बदल गई। और बदल गई बेटा, हम तो बाने। अच्छा, ये रोटी वाला के सिस्टम है दादी, ये बताइए, तीन रोटी, पांच रोटी के होया करदी? 3 दिन डट्या करदे बेटा दनेत। अच्छा, बरात 3 दिन डट्या करदी? 3 डट्या करदी, 3 दिन। और फिर इब तो के बेरा बरात आवे 1 बजे, 3 बजे तो उल्टे जा ले हैं। इब तो घंटा भी कोनी डटदे, न्यूए। घंटा में तो ब्याह के भी छोरी नै बिठा दे हैं, बस कोई जावे छोरी। डटदे के, तो रिवाज बना दिया, एक तो आवे 1 बजे हैं और दूसरी चीज 3 बजे उल्टे चल दे। अरे बेटा, थारा बरगे खिंचांदे तो कोनी, बस जमाना इसा आ गया, घंटा कोनी डटदे अगला का। अच्छा। तोड़ दे हैं, फोड़ दे हैं, कड़ियां सीसी बगा दी, कड़ियां किमें तोड़ गया अगला का, नुकसान ए घणा कर दे घंटे में। हाँ, मतलब एक एक घंटा डाटनी औखी हो जाए, पहला 3-3 दिन डट्या करदी। और अच्छा। और म्हारे तो बाल किसे जाम्या करदे रे बेटा, छठी आला दिन मोटी सैली बनांदे हमें तो। अरे बेटा, इब उनती भी पड़ पड़ पतली करवावे, देख के जमाना आया। हमने तो या भी टेंशन हो रही सै, देख, पतली करा पड़ पड़, और हमें काल सलाम दे आना बालक का छठी ने, बस उतरी सैली हो। हाँ, मतलब रिवाज बदल गए दादी, थारे टेमां में किमें और था, आजकल सारी चीजें बदल गई। रिवाज बदल गए, एक बहू छोरे बदल गए। अच्छा दादी, एक न्यू बताओ जो करीब आजकल तो मेकअप करवावां के बेरा छोरी पहले दिन जाओगी मेकअप करवाण, और दिन का दिन 12 बजे बामण कहेगा छोरी ल्याओ, के बेरा छोरी न्यू कह दे 1 घंटा और रह रहा हो, उसते भी टेम आओ, बामण बाट देखा, बरात बाट। थारी टेम में भी मेकअप होया करता के? कुछ नहीं होया करता म्हारी टेम में तो, मटना मसाया करते। अच्छा दादी। अरे बेटा, हम तो जानते कोनी के मेकअप हो जा रहा। यो अंग्रेजी में बोल्या ना मेकअप, इसकी तैयारी, मुंह पे न्यू लुआ लिया, न्यू करवा लिया, न्यू बेटा, हमने तो बोलना भी नहीं आंदा, हो केस है। मटना लाया करते। हम तो मटना ला के जौआं का चून पीस के दे देंदी नायण। सीधा सीधा वो मसला कर देता। और उसमें हल्दी मिला दी, वहाँ गांठ ल्यांदे हुए पीस के नायण दे जंदी, घोल दी छोरी, और सारी नै रगड़ रगड़ दी मटना गैल, इसी छाल हो जंदी पीली। आप भी ला करदी। और फिर आजकल तो एक और सिस्टम है, मतलब मेकअप जो करवा लिया उस टाइम तो किसा ए भी हो, लाटां में जमा धोले चमकेंगे, और जे आच्छी गर्मी हो, पसीने आ जाए, 2 घंटे पाछे वो सारा उतर आवे है। फेर इब सिस्टम आला तो इब आलियां ने बेरा बेटा, हमने के बेरा के करवाया क्या है? शहर में बिक जाएंगी, जणेज तो घर आवे है और छोरी शहर में बिक जे गाड़ी में बैठ के। फिर बामण बाट देखे से 12 बजे तक। और बाट तो बेटा देखेगा, वो तो कोई नहीं, वा मैं काली तो जमाए रात बना दे। के बेरा के तो उनका लार के कर है, और 9000 रुपये उसके। नौ के 20-20 भी ला दे हैं। न्यू नहीं बेरा छोरी के किमे लावा के ना लावा है, अपने रुपये बनावा है। और छोरी मानती कोनी भाई, इब आली तो गाड़ी में बैठ के मार के डाक है। कड़ी तारण मेरी बाप। के करा उनका, या के किमे काम आण की चीज से बेटा, ये तो उम्र मतलब रुपये ज्यादा हो करे हैं। रुपये उआ खर्चा किमे काम आण के कोनी। मान तो टूम गड़ा आधी रात का गहना था बेटा। आड़े लगी टूम में कदे काम आ जा करती, बेटा का, पोता का, यूं के। अरे जे दादी तन्ने लायक जे तेरे पोता पोती न्यू कहण, "चाल दादी तेरा मेकअप करा ल्याऊं ब्याह में," फिर? ना रे बेटा, सारे रूंगटे पाड़ के गेर दे, घायल कर दे। बता, हम तो ऊँ डर लागा, हम तो आडी गेड़ेंगी, बांगी गेड़ेंगी। बता, हम तो नाण पे शीश गुंदाए सदा, नाण गुंद के जाया करदी, म्हारे तो चुंडे। मतलब थारा तो देसी मेकअप होया बस करता। देसी मेकअप। घरां नाई ये कर देंदा जी, बस। जरूरत कोनी थी। हम तो मटने ला लेंदे रगड़ रगड़ के छोरियां का है, और इसी सुथरी हो जांदी चांदा वर्गी। नाण धोंदी, नाण कर दी। हाँ। यू तो भगवान ने बेरा बेटा, हमारे तो स्याबे में नहीं आ रही। दादी, जमाना बदल गया मेरे ख्याल में, जदे तो कलयुग आ गया। म्हारे तो यू बीपी घटण लाग गया, बधण लाग गया, इस टेंशन में लाग गया। अच्छा, अच्छा। बता के करा? दादी, तामे के कहोगी? मतलब ब्याह की के तैयारी करया करदी, कुकर के चाह होंदा, थारा डर होंदा भीतर में? भाई, साल नचने ता करदी। अच्छा। बेंसी पेसी डुका हो जिंदा। हैं, और अपना भाई डुका हो के रोटी खिला देंदे, फिर फेरे करा देंदे। फेरे करवा पाछा अपना भाई, विदा की तैयारी, पलंग पोस उठा देंदे। अच्छा, न्यू बता, जुकर थारी टेम में तमने न्यू बेरा पटदा, हाँ। भाई, जुकर तामी इस घर में ब्याही आ रही हो, तमने जी थारा ब्याह का बेरा पट्या, थारा चाह था के डर था न्यू, भाई, तो हमने घर छोड़ के जाना पड़ेगा, जुई के बनी थी थारा? जे तो डरया करदे, लुक्या करदे, रोया करदे। अच्छा, कदे अगला घर जाना पड़ जाए। और सकियां न छोड़ के जा तो कोन करदा, माँ बाप याद आ करदे सारा दिन। अरे न्यू सबने बेरा भाई, दे घर तो छोड़ के जाना पड़ेगा। हाँ, इब तो भी है, इब तो अपना आपे तैयारी कर ले हैं, माँ बापा ना कौन रख अरे पूछे बेटा, सही तो माँ तो रोवेंगी यार, बेटी हंसदी गाड़ी में बैठ जाएगी, बता के करा, हम तो खड़े खड़े देखे ना सा। हैं, अपना भाई का हुआ जे तो अपना गीत बाजा लंगारा रणजीत का, ये म्हारा कमाए, आपकी बेबे छोड़ के म्हारा ब्याह होना आए। हैं? अच्छा। और दादी, तू के कहोगी? कुकर ब्याह की तैयारी होया करदी? हाँ भाई, तैयारी तो नहीं होया करदी भी, देसी घी के तो खाने थे। अच्छा। अच्छा, पीपे टोकनी सगारा में ते भी लांदे घी। अच्छा, फिर तैयारी कर दे, कढ़ाई चढ़ दी। अच्छा भाई, वहाँ नाई रिश्ता कर देंदे। अच्छा, हमारा तो बाप भी नहीं देखण आया था। अब नाइये का भरोसा बोल्या अंदर, नाई कहता हूँ जी मैं बोल्या, अगला का भरना है। बोल्या, न्यू न्यू थोड़े हैं, इतने किल्ले आवे हैं, ईसा ईसा थोड़ा है, न्यू पढ़ रहा है, न्यू लिख रहा है, एक अनपढ़ है। थारा भीतर में न्यू कोन डरा करदा कदे नाई का, अब म्हारा बंदड़ा भूंडा टोह आवा का, काला टोह आवा का, छैल अरे भाई, हमने तो बेटा बताऊं, सुनिए कोनी थी और शर्म आए कर दी, हम तो सुनिया ही कोनी कर दे ये बात। पाछे तो माँ बाप सलाह करया कर दे, हम तो दूरे रहेगा कर दे। तामे तो बस सीधी ब्याह ही आ कर दी, ब्याह वाला दिन। हमें आए कर दे फिर ब्याहली, भाई अगला का भरना जू ही देखे कर दे। भाई हमने न्यू बेरा पटे कर दा, इसी शक्ल का तो यू कुणबा है, इसी शक्ल का यू परिवार सै, इसा बटेऊ सै। भाई चाहे छोटा हंसी कर दे, चाहे कुछ कर दे, न्यू कहंदे, "ए, तेरा बनड़ा फलाना न्यू चाला सै, इसा सै।" रे भाई, मतलब मजाक उड़ाया कर दे। मजाक उड़ाया कर दे। और फिर आजकल तो नाई ने तो पहला तो जुगर नाई रिश्ता लेके जाया करदा। हाँ। आजकल के बेरा नाई का ब्याह में नहीं होंदा बिंदे, वो नाई बैठा बैठा बाट दे भाई, ब्याह में नाई ने तो कोई पूछदा है कोनी। तो कढ़ाई चढ़ांदे भाई, टाटी होया करदी। टाटी के चीज? टाटी बनाया करदे, इतनी खांड और घी लाग जंदा, वो नाइये दे जंदा। अच्छा, जलेबी तारदे जुई। अच्छा। हाँ, अच्छा भाई, कुणबा इकट्ठा होकर 3 दिन तई वहाँ कढ़ाई चलदी, 4 दिन तई इतना खांदा कुणबा सारा। फिर आजकल तो मोल की ब्याह ते 1 घंटा पहला मोल की धर ल्यावां डिब्बे में। हाँ भाई। हाँ, वो देसी का खाना भाई, ऑर्डर जलेब होए कर दे। अच्छा भाई, रेजा लेके छिंबी आए करदा। भाई, रेजा बिछाए का ओड़ा को जनेत जिमदी छात पे। भाई, वहाँ भाईचारा इकट्ठा होकर जिम्मा मतलब धरती में बैठ के जिम्मा कर दी बरात। हाँ, छात पे। फिर आजकल तो खड़िया खाना चल है। ना भाई, आजकल तो बेरा नहीं के चल रहा है। वो लगा देंगे तंबू सार, उसमें बैठ जाएंगे सारे, जनो रेवड़ बाड़ दिया। हैं? सारा सौदा मिक्स चल रहा है। मिक्स चल रहा भाई। हैं, और जो तो न्यू चले कर दे भाई, देसियां के जलेब। और सारा कुणबा जिम्याण खातर न्यू भी कहा करदे, वो बूंदी जलेबी सी बण्या करदी, बोले न्यू पिचकारी लाग्या करदी। पिचकारी लाग्या करदी, 6 महीने तो जमा सुक्के नहीं करदी जलेबी उसी ए पांदी। हैं, न्यू खांदे भाई को रख के 6 महीने जमा। अरे इब तो भाई वो बात से भूंपण लाग जैसे परदेसी का, इब के खाणा है, कुछ मतलब पहलां आली चीज रही कोनी। कोनी रही कुछ। इब ज्यूकर ओ गाणा था, बोल्या पहलां आली हवा रही ना, पहलां आला पाणी, बोल्या होगी खत्म कहाणी, ना मिलती कोई भी चीज पुराणी। कहानी हो रही। मतलब पहलां आली चीज कोनी रही। फिर हमें ब्याहली आंदे भाई, 3 दिन रहंदे। न्यू कहंदे, आज फलाणा का रोटी सा, धिकड़ा का रोटी सा, 6-6 दिन तो न्यू रखे जांदे। अर भाई, के था, हमारा सादा बाणा था, हम तो कुर्ता सलवार पहर का आए थे। अर भाई, दामण तो ले खैर कोनी पार्या करदे जी म्हारा राज में तो। तो भाई, ये ले, मुए छिंदरे अर मुए 3 दिन में हमें उल्टे भीग जांदे, मुए पहरे नंदे। भाई, इतनी इतनी तो म्हारे गोड्यां लक्की तो चांदी की टूम, भाई, नागड़े, तागड़े, बटुए, अर भाई, घूंघट, अर गंठी, अर ये सारे सौदे सुधा झाल रहे थे भाई हम तो। फिर आजकल तो कोनी आंदे भी ये सिस्टम। तो और बता, तेरी के सलाह, कुकर तैयारी होया करदे, कै दिन पहला तैयारी करया करदे? महीना महीना पहला करे करदे भाई। पहला तो कुआं दान की थी, सिमदे हाथां गल्ला, कुआं टूम दे कांदे सनारां के घड़नी, कुआं कपड़ा ल्यांदे, कुआं किमें ल्यांदे, छह छह रोटी होए करदी ना। हाँ, पाँच, पाँच, पाँच। मतलब एक महीना पहला तो हम तैयारी करया करदे। फिर आजकल तो इसा सिस्टम है, ज्यूकर आज ब्याह है, पहले दिन मॉल की मिठाई लियावां अर गल्ले सारा सिस्टम कर सारे देसी खाणे होए करदे भाई। गेहूं आंगल दिंदे, मर्या सांझी गांदे, जनेत आंदी जो मतलब पूरा चाह होया करदा। पूरा चाह होए करदा। इब तो ब्याह ब्यू किमें नहीं हो, नर ब्याह हो रहे सैं। ये अच्छा। ब्याह सही है। हैं, खांदा नहीं कोई, पींदा नहीं, पीवा दारू रो मारे किलकी। अर अपना एक पासा हुआ, बिठा दे जिया छोरी ने।